छी ना हैं अब हो रे नाम को 10 रुपया ने कहीं कलसी का लावा चुप रह दे आदमी 1000 500 के नोट देता ना बताओ हम लेब शाम कागज लेब हम सिक्का लेब काहे के तो के जेम हम बनवा देन ए रारो पहले डॉक्टर रहनी इतना सिग्नेचर हमारा घसतवा होत रहे कि हम पतरी काटतनी ना जानो दिमागी हाथ अच्छा ये बताओ तू कितना देबे हां निमरान में धरती राम मंदिर के निमरान में 20 वो गाड़ी अपना तरह से कइले बनी है 10 कुंटल चावल जाता सोना चूर के उजा खीर बन सोना के खाला सोना खा के बस सोना चूर के सोना चिनार बारू चलो राम हमने के कागज ए भौजी ए जान तो काम का समझाओ चाहता नहीं मार दल हम गाड़ी दल रोवे लगी हां हमरा चलते हां सुना कि 501 रुपया देता तो 1 रुपया रख ले तारू 500 दे दे तारू मर दे कत हम लेबे ना घर गौरी बाकी बा मोय तो घर में बाटी देन जब परचा दुगो तू दे दी हम तनी नाम चेक कर ले सुदामा घर से चाउर मिलल बारे एक आदि क्विंटल चौरा बे पर्चिया कनी अब खत्म हो गेल मोड़वा पर ले आओ हां तू जरा से मंगावत दे अबे तने रही ढेर आदमी के नहीं खजा के भीड़ लाग जी तो जब बम विस्फोट हो जाए अरे पगली भौजी डाह देले बिया ए छिनारो रख फोन रख काट देनी रे मर दे तू चल। फूत बाड़ू की का अयोध्या आदमी जई है अरे यहां पर ये खेले लगा चाहे ना ताहे डगरे लागत तड़ू चला मर दे हमके दू के सिक्का बेसी चाहिए देख लियो टेम्पू वाला के फोन करी करो हां कमलिया रे सुदामा चाचा के दुआरवा पर 5 कुंटल चावल बटराइल बा ठीक बा लेवार माज देती एक जो है ना ताए राम लक्ष्मण लिखे दे ए रे मर दे राम लक्ष्मण सीता रावण लिख दो हरिया के हर के ले भी रहे रावण चला मर दे रामायण महाभारत के जने काहे खातिर लिखल बा ओ भाई रात तो तारे से लिखवैल रहत हन जकू हमरे से हम लिख देती राम राम हरे हरे जय श्री राम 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 सत्य हो छी मत जय श्री राम लक्ष्मण के कह जय हनुमान लक्ष्मण से अपन शादी की बात करो तू देखकर बटले बाड़ू तारे लेखा पागल सन की से बियाह करियो उनकर हो गेल बा अबले तो 13 15 हो उमरीला से ना तलाक करवाई उमरीला ना रहना हम रह इज्जत से नावला सुनो उन्हें राम के नाम गुजरता हमार तो कान सुन हो गइल बाटे लागत कुछ दिन छोड़ के गांव में भाग जाई कि कहां रही जिने सुने जय श्री राम जय सुने ये अल्लाह ताला ये सब का होता टे जवान एगो अयोध्या में मंदिर बन गेल बा ओही के लेके हिंदू सब माला जपता आई तो सब नाम सुन के पागल हो गइल हर भाज अब्बा कहाँ गिल वाला अरे उ लाग तो मस्जिद में गई ना तू ना गइले ह जात्री में नमाज पढ़े ठीक बा और अच्छा से रहिए घर में खाना पीना खा लियो कपड़ा पहिर ले तो ठीक लागी कोई सब बात ना। मस्जिद में सब पिंक कलर बा ठीक तब जा ठीक बा ये सब तो श्रीमान राम के नाम हमारे कान में बुझता ही हमारा गोली में क्या गल श्री राम जय श्रीमान अल्लाह अकबर अल्लाह अकबर से नहीं करे अल्लाह अकबर अल्लाह ताला रहमान करे अल्लाह अकबर हम राम के नाम नहीं लेते हैं तुम लेगा कहीं नहीं रे छी, राम दूर और राम का नाम लिया छिछी में तुमने अभी तो नाम लिया रारो चोचा है जी ए एक थप्पड़ मार ना थूक दे बुबा मेरा भगवान पे थूक दिया भगवान किसका देते ना ए लबिया तोर माई के अल्लाह ताला तोर माई के तल्ला लगा दे बोली अल्लाह अकबर रसूलुल्लाह रसगुल्ला आई कुल रसगुल्ला खाई बुछिना भगवान के तू नाम मजाक उड़ाओ तरू तो तहार राम कैसन ए रारो तू अमियो में जान कहलू बबुओ में जानो रहला माइयो रहला मां रहला सब कुछ रहला अम्मी जान अब्बू जान सब में जान बसेला हमरा में जान नहीं खेगा छिना हम से प्लास्टिक अरे तो हनी के तो सब ए रारो का भइल अम्मी ए भतर काटो अपराध हो तारा के तो ले हिम कहियो भाई अल्लाह ये सब क्या बोल रही हो हाय अल्लाह ए छोटे मियां बड़े मियां सुभान अल्लाह छोटे मियां बड़े मियां लगाए दिन चली के रुक राजा जी ई सब हमनी के गुनाह होला ये सब हम लोग गुनाह ए होला रारो ये रोनिया से
अनारकली के मुंह लग रही ठीक कर रही ये सब क्या इधर उधर कचरा कटे तब पैसा दो हां चल के बाद अयोध्या में तोरा जो थे में भगवान है हमार थू बा तोरा गना में थूक देनी रे मम्मी हैं? जाए दे कहे दे पैसा हमनी के देव के कर चंदा चंदा दे रह जा चंदा के काट काट के धरती पर लिया अलग दे बनी जा बाकी इंसान तो ही जा ना तो देवे के पड़ी हां दे दे तनी त एहनी के इंडिया में रह के इंडिया में रह के देन जब हमनी के पूजा पाठ होला त करी कि ना देवरी सब खुशी से दान कइले रहती दौरी तो ए राम तोहरा खातिर भगवान हुई हमनी खातिर कुछ नहीं हमनी के अल्लाह ताला सब कुछ अल्लाह तल्ला मुकल्ला जाती मैं जाती जाए दे मार मत ई अयोध्या के नाम पर ई लूटहु वाला हिंदू जात बाटे खाली अयोध्या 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 के माला जपता ऐसा कुछ बात नहीं है भाई हम रोज न्यूज जय श्री राम जय श्री राम ताकि भंडारा बजाए जय श्री राम जय श्री राम नारा लगावला से कोनो ए? दिक्कत नहीं कोई दिक्कत नहीं है देखा तू मुस्लिम हम हिंदू हाथ कटबा खुनवाऊ खून एक ही बा तब फर्क काहे खातिर फर्क कुछ नहीं है भैया हमनी के मस्जिदों में जाके गोल लगिला जाए फर्क ना करे के चाहिए वो तो हमने को चले का अयोध्या अरे सब जाता चाची हां सब जाता अल्लाह ना ताला के भैया। नाम पर सिखा दो इना चलिए अयोध्या में भाई प्रभु श्री राम जी के नाम पर चंदा देता नहीं हमनी के अयोध्या ना जाए ये सब गोल लाग लेता नहीं जा अपन मंदिर पर के चंदा देबा का अरे उ चंदा सब करा खातिर हुआ तू भगवान के ना भगवान तो हम मंदिर अल्लाह के के बाल लगा सरेला अलगा सरेला हम देख रहे बानी वो हमने के चिन्हा हटे आके चल तहसील बा, ले चल लो बा। ठीक बा आप लोग जाए जा आप लोग दिन शुभ होके भगवान जय श्री श्री राम राम, एक बार सबका प्यार जय श्री राम सिख ईसाई सब सब लोग आपस है में लेकिन भाई भाई, भाई रड़ुआ भाई छिनार भाई हमार भाई एके बा घरे बा तुम भाई ना हो हमार घर के। हिंदू के नाम सब पर कलम कहेला। पढ़ू ए ओ मराठी चाची दिन सब बा। कहेला कि पागल हिया बाकी देखा कितना चालाक बिया कि जय हनुमान जय हनुमान जय लवकुश जा जय जा लोकुश। जा जय लंबोदर जा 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 लंबोदर के ह जा, उपदेश जा। के नाम हरे राजी खिसिया के भगावत ना ना ऐसा कोनो बात नहीं के अब लागत है ना हिंदू में पूरा एकता आ गइल बा हैं हम हिंदू तो में चाहत पूरा नहीं कि एकता हिंदू मुस्लिम सब सीख के एक मुट्ठी बन के आ सब एक साथ जयकार हाँ लगाओ भाई बहुत अच्छा हो सी काश आज अयोध्या के मंदिर बनल बा प्रभु श्री राम जी के आकाश बाबरी मस्जिद बन जाए और खुशी हो जाए जन्नत पहुंच जाए बनी उहो बनी ओ समय आया तो सब समय समय पर होत रहला ठीक है भाई चल खा ले